तो पंडित जी क्या कहते हैं उस मीराबाई की कली में, जी। मीराबाई की रागनी में, थारे रटे ते इस दुनिया के पाप नष्ट हों सारे, जी। और दया करो इस दासी पे, तुम दूध पियो पिया प्यारे। मन की ममता, चित की चिंता अलग छांटने वाले, और लगी लोलता लहर प्रेम की, तुम झाल डांटने वाले। जी। भाव से भजन करूं भव भंजन। पति का प्यार प्रेम से करती, हे पाप काटने वाले। हाँ जी। और भाव से भजन करूं भव भंजन, आनंद बांटने वाले। जी। और ब्रह्म रूप सृष्टि के कर्ता, देखे न्यू टेर के पांच चुचकारे। क्या बात कही पंडित जी ने, इस सृष्टि के कर्ता, ब्रह्म रूप सृष्टि के कर्ता, न्यू टेर के निश्चय करके, बिल्कुल। वाणी के द्वारा मन को और मन के द्वारा जीव को और जीव के द्वारा बुद्धि को और बुद्धि के द्वारा ईश्वर और आत्मा को एक बना करके, परिपक्वता ल्या करके, जी। और दृढ़ स्थिति बना करके, और जब ये कथन करते, जब मैं कहती, जी। ब्रह्म रूप सृष्टि के कर्ता, न्यू टेर के पांच चुचकारे, और दया करो इस दासी पे, तुम दूध पियो पिया प्यारे। जी। पंडित जी ने वो बात बता रखी है, अगर इस कली को रोजाना सुबह शाम भगवान की संध्या तर्पण आदि करने की बजाय अगर समय ना हो, तो इस कली को जो सै ना, मन के द्वारा कर ले, वाणी के द्वारा कर ले, जी, जी, जी। तो संध्या सी हो जाए। हाँ, बिल्कुल। और फिर दूसरी कली में यूं बताते हैं कि कैसे भाव होने चाहिए। जिनके मन में ऐसा निश्चय है, उनके लिए इस संसार में दूसरा और कुछ भी नहीं। रहूं साजन संशय दूर करो, रहूं सुबह शाम दासी तेरी, और दिल भर दया करो दिल से, रहूं प्राणपति की चेरी। चेरी, जी। और प्राणनाथ करो, प्राणनाथ करो नजर मेहर की। नजर मेहर की, न्यू आत्म तत्व से टेरी, आत्म से, भीतर से, यानी परिपक्व निश्चय करके। जी। बहुत गजब की बातें हैं, उनको समझने की बातें हैं। साजन संशय दूर करो, रहूं प्राणपति की चेरी, और प्राणनाथ करो नजर मेहर की, न्यू आत्म तत्व से टेरी। चित्त की चूंदड़ी तार चमक की, मनै थारे चरण में घेरी। घेरी, जी। यानी जो चित्त में जो संसार खड़्या कर रहा था, जो मैं शरीर खड़्या कर रही थी, जन्म लेना, मरना, दुख करना, कराना, दुख सुख पाना, फलाना मेरा, ढकना मेरा, ये जितनी भी ये चमक की चुंदड़ी थी, जो जिनको देख करके मैं प्रसन्न होती थी, जिनको देख करके मैं खुश होती थी, वो सारी की सारी मैंने तार करके जो सै ना, तेरे चरणों में जो सै ना, जी। चढ़ा दी। यानी तेरा अर्पण कर दी कि सबका मालिक तू ही है। चित्त की चूंदड़ी तार चमक की, और मनै थारे चरण में गेरी। जी। और ब्रह्म रूप, सर्वव्यापक। सर्वव्यापक साकार रूप, यानी सर्वव्यापक भी हो और साकार भी हो। दोनों बात है तेरे में। सर्वव्यापक साकार रूप, निराकार जगत से भी न्यारे। दया करो इस दासी पर, तुम दूध पियो पिया पिया प्यारे। जी। तेरे दो ही रूप हैं परमात्मा, साकार भी हो तुम, जैसे फूल और फूल की खुशबू में कोई भेद नहीं, जी। एक ही है, इसी प्रकार तू भी निराकार और साकार एक है, दो नहीं। बिल्कुल ठीक। सर्वव्यापक साकार रूप और निराकार जगत से भी न्यारे। दया करो इस दासी पर, तुम दूध पियो पिया प्यारे। जी। और फिर तीसरी कली में पंडित जी यूं बताते हैं कि यो संसार कितना है। एक भाई ने प्रश्न किया था कि 10 आंगल का मतलब क्या है? तो मैंने उसको बताया, मूल इंद्री से लेकर हृदय 10 अंगुल पर है। बस वहां पर भगवान का वास है। बिल्कुल। लेकिन या बात तो किसे किसे कौन जाने था। मैंने कह, बोला, या वो न्यू बोला, फिर उसका भी कसूर तो नहीं। ये बोला, बस जची तो हाथ नहीं। पर ठीक है, तो तूने कहा। बात जची नहीं मिला ना, हाँ भाई, फिर ठीक है। तो असलियत क्या है? जी। आड़े पंडित जी समझने में। पंडित जी ने क्या बता रखा है, सृष्टि 10 अंगल क्यों है? पृथ्वी, जल और पवन अन्न में साकार रूप दर्शाए। जी। सूर्य, चंद्रमा, अग्नि, बिजली में भी देखे ज्योति रूप बताए। जी। चक्षु, घ्राण, श्रोत्र, वाणी, ये निर्गुण ब्रह्म कहाए। और 16 कला सतलोक प्राणपति, देखे निर्गुण के गुण गाए। निराकार गुण गाए। हैं? निराकार गुण गाए। हाँ, वो निराकार, निर्गुण। अच्छा। आड़े निराकार कहण में पर वो है ना, व्याकरण बिगड़ जाएगा। या कली दोबारा कही हो जी एक बार। पृथ्वी, जल, पवन, अन्न, हाँ जी। ये साकार रूप दर्शाए, ये परमात्मा का साकार रूप। ठीक है। यानी आठों प्रकृति हाँ जी। परमात्मा का साकार रूप है, इसमें सारी रचना आ गई, वृक्ष वगैरह सब आ लिए। जी। पृथ्वी, जल, पवन, अन्न, ये साकार रूप दर्शाए। और चक्षु, घ्राण, श्रोत्र, वाणी, ये रससिद्ध ब्रह्म कहाए। हाँ, ये बात जी। 16 कला सतलोक प्राणपति, निर्गुण के गुण गाए। हाँ जी। सूर्य, चंद्रमा। सूर्य, चंद्रमा, अग्नि, बिजली हाँ जी। में भी ज्योति रूप बताए। ज्योति रूप बताए, जी। और मिलो तो मोक्ष होए। ये मेरे ख्याल में दो लाइन आगे पीछे कहेगी। हाँ, कोवा होगी जी। हाँ। हाँ जी। सूर्य, चंद्रमा, अग्नि, बिजली में भी ज्योति रूप बताए। जी। और 16 कला सतलोक प्राणपति, निर्गुण के गुण गाए। जी। मिलो तो मोक्ष होए। बहुत गजब की बात है। यानी पंडित जी ने यूं बता दिया कि भाई, तेरा काम जब बनेगा, तेरे दुखों का नाश जब होगा, तेरा जन्म मरण जब छूटेगा, जब परमात्मा प्रसन्न होंगे। और परमात्मा को प्रसन्न करने का एक यो ही तरीका है, जी। यो ही रास्ता है कि सब तरह से परमात्मा को सौंप दे। आड़े फिर यूं बता रहे हैं कि भाई देख, परमात्मा कृपा करे बिना तेरा कुछ भी काम नहीं हो। ठीक है। बिन हरि कृपा सुनो खगेशा, और मिटे ना जीवन केर कलेशा। जी। ये रामायण की चौपाई। मिलो तो मोक्ष होए, ना तो ऋषि मुनि भी लाख जतन कर हारे। लाखों जतन करने के बावजूद भी केवल पाप हाथ लगता है, केवल अनर्थ हाथ लगता है, जी। अर्थ हाथ नहीं लगता। नहीं लगता। अर्थ हाथ जब लगता है, जब वो अर्थ के मालिक स्वयं आकर के इस पर प्रसन्न होते हैं। क्योंकि कर्ता परमात्मा है, कर्ता जीव नहीं है। जी। यो इसका झूठा अहंकार है, और उस अहंकार में जितना भी तप करया जाए, जितना भी दान करया जाए, जितने भी यज्ञ किए जाएं, वो सब के सब जो है ना, अनर्थक है, निष्फल है। जी। तो इस प्रकार से जो है ना, पंडित जी ने आड़े गजब की बात बता रखी। मिलो तो मोक्ष होए, हाँ जी। ना तो ऋषि मुनि भी लाख जतन कर हारे। वो जिन्होंने सब किमे घर बार, विषय वासना सब किमे छोड़ने के बाद भी जी। विचार करें, एक एक बात को समझ लें। बिल्कुल। अरे जो संसार में रचे पचे हो, जिनकी कामनाएं पूर्ण ना हो रही, जिनके दुखों की निवृत्ति ना हो रही, जिनकी टेंशन ना मिट रही, वो क्या करेंगे? वो क्या करेंगे? वो नित्यानंद महाराज ने एक बाणी कह रखी है, बिना नित्यानंद जग जीतना, भाई सूरवीर का खेल, और मूत धार पे मर रहे, भाई सो क्या झेले सेल। वो सेलन कैसे झेलेंगे? बिल्कुल। सेल तो सूरे पूरे का झेलण का काम है। उन कायरों के बस के थोड़ी है ना। बिल्कुल। तो आड़ै पंडित जी यूं बता रहे हैं कि इस संसार को त्याग करके विषय वासनाओं पर बिल्कुल यानी घृणा करके इनका कति मन में भाव भी ना उत्पन्न होकर के और दसों इंद्रिय और मन को कंट्रोल में करके और जो तप करते हैं और जो परमात्मा के प्राप्ति के साधन करते हैं, यज्ञ करते हैं, भजन करते हैं, हवन करते हैं और दान देते हैं और जीव मात्र की रक्षा करते हैं, उनका भी कल्याण जब होगा, बिल्कुल। जब इसके अंतःकरण में अहंकार का सर्व तरह से नाश हो जाए। ठीक बात। रामायण में भी तुलसीदास जी आनंद सुना, गजब करके जा रहे, एक एक चौपाई ऐसी कह रखी है अनमोल, जिसकी कोई कीमत नहीं। जी। जब तक हृदय बसत खल नाना, लोभ मोह मत्सर मद माना, तब लग उर ना बसै रघुनाथा, और धरई चाप सायक कटि बाथा। तेरे संशयों का, इन बाधाओं का जब तक धनुष और बाण लेकर नाश नहीं करेंगे, जब तक तेरे हृदय में किसी प्रकार की भी कोई जो है ना छल कपट और दंभ है। जी। तो जितने भी हम कर्म करां, ईश्वर अर्थ करां, जी। और छल कपट का और अहंकार का त्याग करके मैं यो कर दूंगा, मैंने यो कर दिया और इतने ये और करूंगा, ये सब पापमय है, पुण्य नहीं। जी। मनोकामना जो पूर्ण करनी होती है ना, वो भी पापों का ही संग्रह होता है। हाँ, ठीक है। क्योंकि संसार में सारा पाप है, पाप तो है, पुण्य का तो लेश मात्र भी नहीं है। बिल्कुल, बिल्कुल। फिर पुण्य मिलेगा कहाँ से? भाई, आग में कोई ठंडापन टोहै, तो मूर्खता ही नहीं उसकी। बिल्कुल जी। ठंडापन तो भाई गंगा किनारे मिलेगा। बर्फ में चले जाओ, वहां मिलेगा। जी। हिमालय में चले जाओ, भगवान के शिव कैलाश में चले जाओ, वहां मिलेगा ठंडापन। तो इस प्रकार से जो है ना, पंडित जी की बातें बड़ी अनमोल। चौथी कली में पंडित जी ने यूं बता रखा है कि क्या है असलियत, यो संसार या रचना क्या है। 10 उंगल ब्रह्मांड दसा 10 खंड हृदय पति जी। जी। वो भाई अगर सुनता हो, अगर वीडियो देखता हो, जिसने ये पूछा था और जिसको मैंने यूं बता दिया था, भाई, जन इंद्री से लेकर हृदय तक 10 उंगल है। ठीक है। उसको ये बहिरंग दृष्टि से जो है ना, जो शास्त्रकारों का कथन है और जो विद्वानों का कथन है, वो पंडित जी ने वर्णन करे थे। 10 आंगल संसार क्यों है? 10 इंद्री और 10 अहंकार और 10 प्रकृति। जी। ये और 10 देवता। ये इसलिए सारी रचनाएं 10 में है। 10 दिशा। इसलिए इसको 10 उंगल कहते हैं। 10 उंगल ब्रह्मांड दसा 10 खंड और दीप पति जी। सूक्ष्म और अस्थूल कार्य कारण रूप पति जी। और स्वर्ग नरक अंधकार चांदना, जी। छाया और धूप पति जी। और गुरु मान सिंह का दास, हाँ जी। थारा यो सेवक बेकूफ पति जी। जी। इस लक्ष्मी चंद पे भी दया करो, प्रभु बड़े बड़े पापी तारे। तारे। दया करो इस दासी पे, तुम दूध पियो पिया प्यारे। प्यारे, जी। पंडित जी ने भाई वो बातें बता रखी हैं कि सारा ये तो 10 भूत, 10 प्राण और आठ और दो मिला के 10 अग्नि और 10 देवता और 10 जो सै ना शरीर में छिद्र, एक गुप्त और नौ प्रगट। जी। इस प्रकार सारा एक खेल 10 में है, इसलिए इसको 10 अंगुल कहते हैं। जी। 10 अंगुल ब्रह्मांड, दसा 10, 10 से 10 खंड और द्वीप पति जी, और सूक्ष्म और अस्थूल कार्य देखे कारण रूप पति जी। जी। और स्वर्ग नरक अंधकार चांदना और छाया धूप पति जी, सब कुछ परमात्मा है, परमात्मा है। परमात्मा के सिवाय अन्य किंचित मात्र कुछ भी नहीं। जी। समझने की जरूरत, और समझ करके निश्चय करने की जरूरत है। इस संसार को असत्य मान करके और परमात्मा को सत्य मान करके, और जो परमात्मा का भजन करता है, जो परमात्मा की शरण ले लेता है, उसके सारे के सारे पाप नष्ट होकर के और वो निर्भय हो जाता है, शांत हो जाता है, सुखी हो जाता है। जी।